यही से कहतनी शिवानी खइबू न पियो तुम खइबू कैसे शिवानी खइबू न पियो तुम खइबू कैसे यदि तहर बियाह हो जाई तो अपन राजा जी के सेज पलटइबू कैसे शादी ब्याह के बाद आवे पहले तहार होई तब न हमार होई हां दादी हो अच्छा दोनों आदमी के साल हो जाएगी सहज को बत के रोज है फूल खिलेला सहज को बत के रोज है फूल खिलेला हम नाही हिली तो सजनवा हमर हिलेला हम नाही हिली तो मनवा हमर हिलेला हम नाही हिली तो सजनवा हमर हिलेला यदि तार बियाह हो जी शिवानी नु देखो हमारा से सीख लेके जाइए बिल्कुल आई दुनिया के हर लइकन के काम है सही बात बा जेकर बियाह हो जाता अमित भैया हमरो बियाह होई तो फेसबुक के जमाना बा एने ओने हाथ मारिए दे बिया बाकी तू अपना बलमा के सिखई हो जान तरुका झूठो के खोलल दिलवा के भकेंसी राजा जी झूठो के खोलल दिलवा के भकेंसी राजा जी तई इमरजेंसी में यही है काने बीबी लाइसेंस राजा जी इमरजेंसी में यही है अगर का अगर करबा मर्द काबू में ना आएला ना एगो लाइसेंस पर 3 गो हथियार अगर मर्द काबू में ना आ जा तो ओकरो कहबा की बाबूजी सा बने परेशान रोज रोज आज बने परेशान मन कर ले जान तो हर खाना पीना रोक दे बीच में रहे आज बने परेशान मन कर ले जान तो हर खाना पीना रोक दे अगर मर्द ऐसा निकल जाता साफ कहियो तोरा जैसन मर्द के माथा के दर्द के चूल्हे में झोंक दे तोरा जैसन मर्द चूल्हे में झोंक दे तोरा जैसन मर्द के माथा के दर्द के चूल्हे में झोंक दे इमरजेंसी में यही है काने बीबी लाइसेंस राजा जी इमरजेंसी में यही है ई कब तक बा अगर पति गलती करत होखे त कब तक अरे नोट के कोट पेन्हल सिक्का के बटन हो गोलू रंग कर जबल बाजारा दाम हो अपना बलमा के सिखैया कि काहे खातिर सटल बिया काहे खातिर सब खींच लेती है हम काहे दूर रहिल हनी से कारण बा कौन जानो तनी सटल बाड़ी सलूटे खातिर करेंसी राजा जी सटल बाड़ी सलूटे खातिर करेंसी राजा जी इमरजेंसी में यही है कामे बीबी लाइसेंस राजा और का मुहब्बर कहरे सुने के हमार बात रोड़ा बोलनी है तो और बात हम बोले थे तू बाबू तो कहा था गोरिया चांद के गोरिया नियन गोर गाड़ू हो गोरिया चांद के गोरिया नियन गोर गाड़ू हो चाहे विदेश
से कतनो लड़की आ जाए यू कहीं है तारा जोड़ा के कहे। तू दोसर बात कह गोरिया चा गोरिया भादो के अनहरिया लेखा करिया बारू हो गोरिया भादो के अनहरिया लेखा करिया बारू हो अरे तू तू तो कैसन बारू दिल के भीतरिया बारू हो। तू तो कैसन बारू दिल के भीतरिया बारू हो। कहे गलो सुने खातिर हम व्याकुल बानी जेकरा के एल्बम में सुनो तनो करे के सोझा ना सुनो बाकी लाजा जरूर तू स्टेज बने के मंच पर टंच रहे के बा गोरिया चांद के अजरिया नियन गोर भाड़ू हो गोरिया चांद के अजरिया नियन गोर भाड़ू हो तुहार जोड़ केहू नहीं थे तू भी जोर भाड़ू हो तुहार जोड़ केहू नहीं थे तू भी जोर भाड़ू हो ई मत कहिया ईमान कर तू बंद कर कि सैया जी मन के मनाई भेट तो होइए जाई सैया जी मन के मनाई भेट तो होइए जाई चलता पढ़ाई और सोगवन जन करवाई जी चलता पढ़ाई और सोगवन जन करवाई जी बाहर से बाहर और स्कूल मिले आई जी यदि मिले अइबो त तारे कैसे ना भेजो चुमा के धइले बड़ल तय हो जानू भूखल बानी मां ये भाव ई आज भर पीड़िया बारात हो जानू भूखल बानी आज भर पीड़िया बारात हो जानू भूखल बानी आज भर पीड़िया बारात हो जानू भूखल बानी ए हो हमर सोनावा कर जनी फोनावा चुमा के धइले बड़ल हो जानू भूखल बानी दुख में बेचारा अरे हो हमर सोनावा कर जनी फोनावा चुमा के धइले बड़ल हो जानू भूखल बानी अरे आज भर पीड़िया बारात हो जानू भूखल बानी आज भर पीड़िया बारात हो जानू भूखल बानी कि कहला पहली कि जाइबू ना ससुरवा अरे भावे ना भापा यार खाती नहीं हरे में मौसम काहे खाती करेले मजनू से प्यार यार खाती नहीं हरे में मौसम करेले मजनू से प्यार करेले मजनू से प्यार यार खाती नहीं हरे में मौसम करेले मजनू से प्यार एगो तुम अपना मन से गा दो बेटी वाला गीत छोड़ी हो जाओ बेटी वाला गीत छोड़ उल्लास में चले के बड़ी देख तो उल्लास में चलेगा मेरी गाड़ी तैं कुछ बिगाड़ हम बिगाड़ो तो निकाल देखो हेलो ये डॉक्टर दोसर विभाग के 3 गोला करके एमे समाप्त कर देबे बा हम दोसर ना यहाँ एकरा जगह दोसर रही तब ले छिछल लेदर हो रही थी पता बाबरा एगो गाना है बबलू ना यादव पर चिनारी पर खंड प्रमुख कि पिया डॉक्टर मरीज के ओन लगावे आला लेना रुपया ले देवरो ठाला लिखाला बबलू यादव चिनारी पर खंड ए शिवानी सुना है ना हां भाई अभिषेक भैया जोन कहू 10 मिनट शिवानी तो बढ़ देखले मेल के होई फीमेल मंडली के अध्यक्ष होई। मेल से मेल होई अमित भैया घरे के सोहर बाकी है चंदन कह के सोहर ना गवे चंदन तारे ना मित्र बाड़े ये चंदन हेने तारे गोरा भुजंदन खोजे होता होता 2 मिनट गाओ एगो गीत लगाओ हमनी के सीए रहे तो एकर आवाज उतना हां अरे शर्मा कोई नहीं भाई काहे रूपा बैठे